लड़के जगन सारा करके जिया बेली मर मर के लड़के जतन सारा करके जिया बेली मर मर के दुनिया से लड़के आदरणीय रंजीत भैया जब हमने के बच्चा रहने अभी के पता ना रहला के होश ना रहला क्यों हमने के छू देला तमाई ऐसा चीज है कि जब वो लड़का के कहू छू दियो करा वो काली के होता है ले वो गलत सही ना देखे ओकरा में अपना ममत पर अपना माया बन लड़का के प्रति ओकरा से जाके लड़ जाएंगे ये दुनिया से लड़के जतन सारा करके आदरणीय पप्पू भैया सीआरपीएफ के जवान बानी देश के जवान बानी आन बानी शान बानी वहां की तरफ से पुरस्कार और रंजीत यादव भैया की तरफ से बहुत सारा पुरस्कार। ये दुनिया से लड़के जतन सारा करके जिया बेली मर मर के जिया बेली समाज का सिस्टम देखत है बड़ी हमरो शर्म लागेला हर बाके लागे के चाहिए अगर ओकरा में इंसानियत होई तो जेकरा घरे एगो माई बाप मिल के 7 गो लइका के लालन पालन कर देता है 4 गो लइका के कर देता है लेकिन जब उनको टाइम आवता लालन पालन करे खातिर सेवा करे खातिर तो बाबूजी 6 महीना तारा में खाइए माई तारा में 5 महीना खाई का जरूरी बैंक में रही है हतना बड़ा जऊ ना देखिए एगो माई रहू करे में 6 महीना बाबू हमारा में रही बाहर समाज का कितना प्यारा लगता यही से कहूं कि माता कबो कुमाता ना होली अरे बेटा रे होले कसाई आके हुओ से चुकी ना आ दूध हवा के कर एक लाइन और याद आऊ हमरा कि कहला में पढ़ के नारी के